डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं भैर जी भाटी री बात। दातारां रे सुजस में एक दूहो है के सूरवीर सूं सौ गुणो जस पावे दातार, वाको कर कबहुक उठे वाको बारंबार। सूरवीर सूं सौ गुणो जस पावे दातार, वाको कर कबहुक उठे रे वाको बारंबार। एक दातार रो जस सूरों पूरों सूं कई गुणा वत्तो होया करे। सूरवीर रो हाथ तो कदे कदे ओसोणो परियाण रण भोम में उठे, पण एक दान दाता रो हाथ तो दान देवण खातर हमेशा उठतो ही रेवे। असल में सूरों पूरों और दातारों रो जग चावो जोड़ो है। एक सूरमो मिनख ही दातार वे सके और एक दातार मानवी ही सूरवीर वे सके। कपूत आदमी कदे दातार नी होया करे, सपूतराई और दातारगी भेळी जिलमे। मेवाड़ रे दातार भामाशाह रो नाम आज आखे जगत में अखियात है। जूनी पोथियों रा पानड़ा फुरलो तो कई दाखला नजर आवे। राजा हरिश्चंद्र आपरे राज रो, ऋषि दधीचि आपरे हाडियों रो, जगदेव परमार आपरे शीश रो, और राजा करण सोना रो दान दीदो। चारण महाकवि हमीर जी रतनू एक गीत संपकरा में दातारों ने देवता रे बरोबर मानता केवे। धन देवां दातारां जुझारां, चारों वेदां अवतारां, दसां धारां हारां, 11 रवि 12 चारों धाम। सतियों जतियों सारां, सूरों पूरों किशोरों, पीरों पैगंबरों, सिद्धों साधकों प्रणाम। जे कोई आदमी किणी ने लोटी भर पाणी पायो है और दिल खोल आपरे पांच पेरुओं सूं कीं दीदो है, तो उणरो नाम लोक जीवन रे मोय गीतों और दूहों में गाईजे। आज आपने एक एड़े एदुले दातार भैरजी भाटी री बात सुणाऊं, जिणरी दातारी री बातां आज ही चौपालों माथे गूंजे। तो राम जी थाने भला दिन दे। जोधपुर मारवाड़ रे सिंहासन माथे राजा मोहन सिंह जी विराजे। राजा मोहन सिंह जी कलम और कटार रा धणी हा। शक्ति और भक्ति रो सांगो पोंग संगम महाराजा मोहन सिंह रे जीवन चरित्र में देख्यो जा सके। जद हाथ में तलवार आती तो लोही री नदियां खलकती, और जद उणीज हाथ में कलम आती तो भजनां और कविताओं रा वाला खलकण लागता। महाराजा मोहन सिंह जी रा जोगिया भजन घणा गूढ़ अर्थ वाला है के अब उठ चाल तजे जंजाल, कर देवों अमर नरेश। ब्रह्म स्वरूपी पटो लिखा दूं, मिटे राग और द्वेष। जोगिया खेले तो इण रीत सूं, और बिना बेख दरवेश। महाराजा मोहन सिंह जी रो एक ब्याव खारिया रे रावलोत भाटी सूरजमल जी भगवान दासोत रे बठे होयोड़ो। सूरजमल जी भाटी रा बाईसा घणा फूटरा और समझणा हा। महाराजा रा पांच फूल भटियोणी जी माथे। कवियों पण ओइज कह्यो है के जे सुख चावे जीव रो तो धण भटियोणी लाव। महाराजा मोहन सिंह जी रे साला जी भैर जी भाटी भटियोणी जी रे सागे जोधपुर आया और राज दरबार में हिल मिल गया। भैर जी डील डोल में आकारीठ जोधा वे जेड़ो और 7.5 एक फुट खाखो, मोटी मोटी राते डोरां वाली आंख्यां, फागण रे वसंत ज्यूं फूलों छायो झमकतो जोबन, शान शिकल में सूरों पूरों रा भोळा भोंगे, पण भगवान एक खामी राख दीदी। भैर जी रो रंग एड़ो भभरंग काळो के भैरू जी भाजे और ग्वाड़ में ऊबोड़ी भैंसियों पण भड़के। गांव रे टाबरियों रे तो काले तोडार डाकी वे जेड़ा भैर जी ने देखे सिया उना ताव चढ़े। गिनायत ठठा करता केवे के भगवान जद रूप बांटतो हो, उण बखत सगो सा थे कठे ऊंघा जोड़ा हा। कोई केवे के भैर जी जद पेट में हा, उण बखत सगी सा हुक्म री नजर किणी काळा जीव माथे पड़ी वेला। तो कोई केवे के ब्याण जी सा जरूर सूरज किरण रा दर्शन कीधा वेला। मुख जिती बातां। भैर जी भाटी खासा दिन तो जहर रा घूंटिया ढाळ्या, पण दरबार में लोगों री मस्करियों कम वे नी रही। एक दिन भैर जी भाटी जोधपुर किला री प्रोळ में सगळा सरदारां, कविराजां और कामदारां रे सागे बैठा बातां रा धीबा उड़ावे और भैर जी ने मोटी मोटी बातां करता देख गिनायत बोल्या के हमें रेवा दो थारी बातां भैर जी, थे हो जको मने ठा है। क्यों पोल खोलाओ हो? इण बात माथे बठे बैठा एक कविराज तो एक दूहो ही खड़काई दीदो के पाणी खारिये पीवतो कांकड़ खातो कैर, मेहर हुई राजा मोहन री भयो ज भाटी भैर। ओ दूहो सुणतो ही भैर जी रे तो जाणे डाम लागो। दरबार सा रा आदमी म्हारे सूं इत्ती खेटाई और अणखड़ाई क्यों करे? भैरजी ने रीस तो घणी आई, पण करे कांई? उणीज बगत सवारी जाजम सूं उठ अर रणवास री डोढी कानी रवाना व्हे गया। ज्यों ही रणवास री प्रोळ कने पूगा, एक प्रोळियो ताडुक्यो, कुण है रे भाई? अठे कठे जावे है? थने ठा कोनी के ओ महाराणी सा रे महल री प्रोळ है? रणवास री प्रोळ तांई आवण री थारी हिम्मत कीकर व्ही? इतेक में एक जूनो सेवादार आय गयो और उण प्रोळिया ने डकरायो, अरे हियां फूट, ओळखे कोनी है, कुण है? ए महाराजा मोहन सिंह जी रे साळा जी है, भेरजी भाटी। जे दरबार ने ठा पड़ी तो घाणी में घात पिला देला। सेवादार भेरजी ने मुजरो कीधो। भेरजी बोल्या के वांने बाईसा सूं मिलणो है। जद सेवादार बोल्यो के आप अठे कोटड़ी में बिराजो, पहला भटियाणी जी रे महल में इतला करणी पड़ेला, पछे जद दासी बुलावण आवे उण बगत आप मोय पधारजो। भेरजी सोच्यो के मोटों घरों रे में बाई परणाई और मिलवा रा ही पड़े सोसा। घड़ी भर में बुलावो आयो और भेरजी सड़ाप सड़ाप करता बाईसा सूं मिलवा रणवास में चढ़वा लाग्या। हड़बी कोंच रा आंगणा, भीतों माथे कोरोड़ा मुंह बोलता चितराम, तरह तरह रे फूलों री महक, रंग रंगीले दीवलों री चकाचौंध, धीमे धीमे भीने भीने अंतर री उठती धोरों, और भेरजी भाई रे स्वागत में महल रे खूणा खूणा में सतरंगी फूलों री बिछात। ओ सगळो राजसी ताम झाम देख भेरजी मन ही मन मुळकण लाग्या, वाह बाई थारा भाग। वाकई बेटी तो आप करमी होया करे, जिको जलम रे सागे आपरो भाग लिखाए भेळो ल्यावे। काळे रंग रे डाकी भेरजी ने डरूं फरूं जोता देख महलात री डावड़ियों मूंडा में पल्ला ठूंस ठूंस एक दूजे रे पासा में घोदा दे दे हंसवा लागी। ए बाई, ओ कांई, महाराणी सा तो एड़ा गोरा जाणे वासदी री झाळ और वांरा बीरो सा काळा जाणे कैर रो कोयलो। आपरे जामण जाये बीरा ने देख बाईसा घणा हरखोणा, गदेलो बिछाए, माथे रेशमी चादर ढळाई, चांदी रे बाजोट माथे भांत भांत रा सूखा मेवा सोना रे थाळ में सजोड़ा, बाई रे माथे हाथ फेर भेरजी निसासो नोखता थका गदेले माथे बैठा। पीर री कुशळता पूछ्यां पछे महाराणी सा आपरे भाई ने निसासा रो कारण पूछ्यो तो भेरजी बासी बादळ ज्यूं आपरी जामण जाई बैन रे आगे फूट गया। बाईसा, दरबार रा लोग म्हारा ठट्ठा घणा करे, हर बात माथे खारी वाळे कैरों रा मेणा देवे और ठूकला ठूकलो करता ही रेवे। अबे मने एड़ो उपाय बताओ जिणसूं अपणे माईतों रो नाम रेवे और लोग मने गीतों में गावे। महाराणी भटियाणी जी आपरे भाई री पीड़ समझ गया और धीजो देता बोल्या के जे थाने संसार में जग चावो वेणो वे तो हाथ पोलो राखो और खूब माया लुटाओ, जिणसूं लोग थाने गीतां और दूहां में गावेला। भेरजी बोल्या, बाईसा, थारी बात साव साची है, पण आपणो घर थांसूं छानो कोनी। कोठा में वे तो इज खेळी में आवे, इतो रिजक कठे सो लुटावां। भाई री नादारगी देख 32 लक्षणों वाळी सुलखणी भटियोणी जी बोल्या, भाईसा, इण बात रो थे अवळेखो ई मत करो। धन माल थाने राज खजाना सूं खूब मिळेला, पण उण धन ने फगत बांटणो ईज है, घरां नी ले जावणो है। भेरजी बाईसा सूं पूरा कवल कर पाछा आय गया। महाराणी भटियाणी जी महाराजा मोहन सिंह जी आगळ आपरे भाई रो दुख दाख्यो। कहवत है के साळा सिंहों ने ही प्यारा। यूं तो दरबार सा भेरजी रो घणो कुरब राखता, पण इण तरह लोगों री फूहड़ मुश्करियों री ठा नी ही। महाराजा मोहन सिंह जी सगळा सरदारों ने चेताया के आगे सूं कोई भेरजी री ओछी चमाखोरी नी करेला। बासा कह्यो है, भाग दे भीड़ो जद मिले दाळ में सीरो। महाराजा मोहन सिंह जी आपरे खजानची ने बुलाए हुक्म दीधो के भेरजी भाटी ने जित्तो धन चाहिजे उत्तो हर महीने दियो जावे। इणरे सागे महाराजा मोहन सिंह जी महाराजा विजय सिंह जी री वार में खालसा होयो रूपावतों रो गांव पली भेरजी भाटी ने बगस दीधो। रावळा घोड़ा और बावळा असवार, एथीड़ो जादम भेरजी भाटी और राज रो खजानो, पछे कांई बातों करणी, गंगीले उदारा गीत, मामा रे ब्याव में माँ परुसा री। भेरजी भाटी रो ठरको और गसको चौगणो वे गयो। चड़ी में लड़ाझूम लाडी रे ज्यूं सिणगारियोड़ो चींकलियों रे केड़ रो कसुंबल कर लियो और गोरबंद पड़छी और पीतळी पलाण सजोड़े एक जाखोड़े ना कोतल लीधोड़ो। ओळे दोळे धारे कूचां, धारे मंजलां, घूघरमाळां रा रमझोळा बजाता, चार पांच एक साथीड़ां रा पळका करता पोंगळ। आगे आगे दूहा दपटाते डाढी रो ऊंट, खर्चे रे खान भेरजी भाटी रो काफलो जठे सूं निकलतो, लोग आंख्यां फाड़ फाड़ देखता ही रह जाता। जिण गांव में भेरजी पड़ाव लेता, वठा रे किसबियां और गरीब गुरबे ने तो न्याल कर देता। भेरजी आपरे सासरे में आखे गांव रे लाडका जमाई हा। सासरे में लगातार हफ्तो भर यूं ही दबड़ कूटो हालतो। दिन भर कोटाई अमल री रियाण रो धीबो उड़तो और सांझ री वेळा दारू री दपट आधी पछली तांई चालती रहती। कलाकारों री सुरीली मंडली महफिल में रंग जमावण खातर दूहों रा फटकारा लगावे। सोरठियो दूहो भलो, कपड़ो भलो सफेद, ठाकरियो दाता भलो, घोड़लो भलो कमेत। भेरजी चांदी रे कळदार रुपयों सूं धोबो भर और गावण वाळा मंगणियारों और ढोलियां माथे लक्ष्मी री बरसात कर दीधी। खम्मा खम्मा अंदाता रे सागे भाटियों रे सुभराज रो ठक्का पड़वा लाग्यो के जिण दिन कृष्ण जलमियो काटण पृथ्वी कलंक, वंश छत्तीसां ऊपरों कुळ जादम निकलंक। अर भेरजी आपरी आठ आंगलियां री बींटियां आठों ही काट उतार अर एक एक डाढी ने बख्शीश कर दीधी। ढोल ढमाकों रे सागे पंचम सुर में घोड़लियो, लश्करियो, खमाजी, कोतल घोड़लो और बधावणा रा गीत यूं गाईजे जाणे भेरजी आज परणीजण सासरे आया है। भेरजी रे जस रा सोरठिया दूहा तारां ने तुंकारा देवण लाग्या। भेरा भणकारो नकारो सुणियो नहीं, जादम जस थारो जूनो होवे न चार जुग। भेरजी आपरे हाथ रो कड़ो काढ़ डाढी रो पीढ़ियों रो दाळद दूर कर दीधो। सांझ री मजलिस में भेरजी जय माताजी कर बाजोट माथे परोसोड़ी गिलास ज्यों ही होठों पे लगाई, ढोली सातवें सुर में कमाचे माथे पैरवा देते एक दूहो दपटायो। के दारू मीठो दाख रो, सूळों मीठी शिकार, सेजों मीठी कोमणी, रण मीठी तलवार। अर भेरजी आपरे दूजे हाथ रो कड़ो काढ़ ढोली ने थमाई दीधो। जीम चूंट सगळा सोय गया। रावळा में गीतेरणियो हेड़ो उगेरियो अर भेरजी आपरी खुरजी सूं मखाणा, पतासा, काजू, किशमिश, खारक, दाख, बादाम, पिस्ता आद सूखा मेवा एक मोटा थैला में भर नाई रे सागे रावळा में पुगाई दीधा। भेरजी ज्यों ही इतर री शीशी खोली तो आखे गांव में खुशबू फैल गई। गीतेरणियां राई उगेरी और भेरजी आपरे सासरे री प्रोळ में दाखिल हुआ। सासू जी, साळियों और साळा तो घणा कोड कीधा। घड़ी भर मेवा मिश्री और छाकों री मनवारां चाली और सगळी राह रीत हुई। दिन उगे भेरजी गांव री रियाण रो हेलो करायो। गांव रे तिरवाटे री टेकरी माथे चढ़ ख्वास जी कान में आंगळी घाल और हेले रो बगीड़ कियो और गांव रा बंधाणी धंधाणी सारा भेळा होया। भेरजी खोबा भर भर सगळां ने कसुंबों री मनवार कीधी। खार भंजणा हुआ और झारा पाणी कर भेरजी रो काफलो पाछो पळी आय गयो। वाह सा, अबे तो भेरजी भाटी रो नाम जग चावो व्हे गयो। चारूं मेर भेरजी रा गीत गाईजण लाग्या। भेरजी रो हाथ इण गत पोलो व्हे गयो के दिल खोल दान करे। रोज कीं न कीं दान कीधा बिना तो भेरजी में रहीजे ही नी। एक बार मारवाड़ में काळ पड़्यो, दाणों रो कठे पतो ही नी। भेरजी अळगा सूं बाजरी री बोरी ऊंट रे लारले चौक में बांध पाछा आपरे गांव पळी आवता हा। उण बगत मार्ग में खेजड़ी माथे एक आदमी ने लूख तोड़तो देख्यो। भेरजी सोच्यो के इण कने नी तो कोई बकरी है, नी लरड़ी है, पछे लूख क्यों सुरड़े है? खेजड़ी री छांव में ऊंट उबाळ भेरजी उणने पूछ्यो, कुण है रे भाई, अर लूख क्यों सुरड़े? लूख तोड़तो आदमी बोल्यो, ए तो हूँ रिड़मल डाढी हूँ, आगे पळी जाऊँ हूँ भेरजी भाटी कने। म्हारे कांई हुकम चढ़ी ने बेहतर कोनी है। भेरजी मने ऊंट दान में करेला और उण सारू लूख भेळी करूँ हूँ। भेरजी मन ही मन मुळक्या और डाढी री पारख्या लेवण खातर पूछ्यो, बावळो हुवे कांई? पळी रे धोरां रो भेरो थने कांई दान देवेला? किणी माळवा रे मालदार ठाकुर ने जातो तो थारो काम पटतो, अठे थने कीं नी मिळेला। मिनखां ने रेवण वाळे गुणी और कवि हृदय डाढी रिड़मल एक दूहो दपटायो। मांगण जाय मळी दूर पराये देश में, पारस भेर पळी मुरधर में माळवो। मूं तो कठे दूजे देश मांगण नी जाऊं, जठे परस रूपी भाटी भेरजी बसे, बठे तो मरुधर में ही माळवो है। थाने ठा कोनी ठाकरां, भेरजी बड़ो दिलेर अर दातार है। भेरजी री होड कोई दूजो दातार नी कर सके। यूं कैवते रड़मल ढाढ़ी एक दूहो खड़काय दीधो। कीरत हुई काली मन कर चाली माळवे, बुसतां दे वाली भाटी राखी भेरजी। रड़मल बोल्यो, भाटी भेरजी री कीरत ने कोई नी पहुंच सके। अबे आप कतार भर्योड़े डागा ने क्यों भार मारो हो? थारे मारग जाओ क्यों नी? मने खोटी मत करो, म्हारे पाछो घरों जावणो है, अंधारो पड़ जावेला। ढाढ़ी री अडग आस्था देख भेरजी बोल्या, थूं भेरजी ने ओळखे है भला? जे भेरजी ऊंट नी दीधो तो पछे इण लूंख रो कांई करेला? म्हारो कहणो माने तो ओ लूंख मने दे दे अर थने इणरे पेटे दो पायली बाजरी दे दूं। अरे बोलो बोलो, घरां जा परो। इण काळ बरस रो भेरजी कने कठे ऊभो है झेझलियो। रड़मल ढाढ़ी बोल्यो के मूं भेरजी ने देख्यो तो कोनी, पण उणरी कीरत री बातां घणी सुणी है। भेरजी रे दर माथे सूं कोई भी खाली हाथ नी जावे। यूं कहते रड़मल खेजड़ी माथे सूं एक दूहो सुणायो। समंदर सूखे द्रुह डिगे पछम उगे भाण, जे भाटी भेरो नटे उलट पड़े असमान। सुणो ठाकरां, जे भाटी भेरजी मने ऊंट दान नी दीधो तो समंदर सूख जावेला, ध्रुव तारो डिग जावेला, सूरज आथमणी दिश में उगेला अर आभो उल्टे धरती माथे नीचो आ जावेला। ढाढ़ी रड़मल री बातां सुण भेरजी बोल्या, वाह गंधर्व रूपी गुणवान ढाढ़ी, अबे नीचो आ भला मिनख। भेरजी भाटी केवे जको हूं ईज हूं। इतो सुणता ही रड़मल लूंख री झोली समेत टप्पो खाधो दईड़ अर हाथ जोड़ शुभराज कीधो। भेरजी ऊंट झेक नीचा उतरिया अर बोल्या, ले ढाढ़ी, ए ऊंट सजाई समेत अर बाजरी री बोरी समेत थने दीधो। रड़मल ढाढ़ी आपरे चोळे री चाल फैलाई अर भेरजी भाटी ऊंट री मुहार रड़मल री चाल में भराई। अनामिका आंगळी री 1.5 तोला री बींटी सोने री काढ रड़मल ने पेराई अर ढाढ़ी ने ऊंट चढ़ाए रवानो कर खुद पाळा पाळा घरों आया। बारणे माथे बैठ्या भेरजी री बड़भागण जामण हंसता थका बोल्या, धान समेत ऊंट दे आयो दीकरा? भेरजी बोल्या, हां मां, दीधे बिगर म्हारे सूं तो रहीजे ज कोनी। वा सा, थोड़ा दिनां पछे भेरजी री मां गांव रे एक धार्मिक संघ ने साथे हरिद्वार नावण गया। नावणो किया पछे दान पुण्य री बेळा पूजा करावता पंडित जी पूछ्यो, मां जी, कुणसो गांव है थारो? मासा बोल्या के मारवाड़ में पळी गांव है। पळी रो नाम सुणता ही पंडो जी घणे हरख सूं वाह, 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 वाह करता थका केवण लाग्या के मां जी, पळी कुणसी, भेरजी भाटी वाळी के कोई दूजी है? मासा बोल्या, हां महाराज, वो ईज पळी है अर भेरो म्हारो बेटो है। जद पंडे महाराज गंगा जी रे थड़ माथे एक दूहो दपटायो के मरुधरा ने माळवो खटबन पावे खेड़, रूंख पळी रळियामणा भाटी तुझसूं भेर। आपरे जायोड़े री परदेसां में कीरत सुण मासा आपरे गळा में पेर्योड़े 17 तोलों रो हळहळाट करते हेम रो वाडलो काढ अर पंडा जी ने बख्शीश कर दीधो। मासा तीरथ कर पाछा आया तो अडोळो गळो देख भेरजी पूछ्यो, मां, वाडलो कठे? मासा बोल्या, दीकरा, थारा बखाण तो इण धरती रे गंगा जी तट माथे भी होय रह्या है, पर धरती में। थारी दातारी री बातां सुण म्हारो हिवड़ो बाग बाग वेग्यो, अर वो वाडलो तो पुजारी पंडा ने बगसाय दीधो। मां दीकरो गिरबे सूं मंद मंद मुळकण लाग्या। एक मां रो जमारो धन वेग्यो। भेरजी भाटी जेड़े सपूत ने जलम दे एक क्षत्राणी आपरो नूर भलो ईज गमायो। भीने कोंचवे वीरांगना मां रे हिवड़े रा कंवळा भाव डाबर नैणों रे मारग ढोळकता यूं केवण लाग्या के जणनी जणे तो ऐसो जण के दाता के सूर, नी तो रहीजे मोजड़ी मती गमाए नूर। बरस बीत गया, पीढ़ियां खप गई, पण बातां रह गई। मिनख ने फगत दो ही बातां अमर किया करे, के तो जिया जूण में कीं कर जाओ, के पछे कीं लिख जाओ। अलबेले दातार भेरजी भाटी रे जस रा दूहा आज ही चौताळों माथे गूंज रह्या है। भेरा भणकारो नकारो सुणियो नहीं, जादम जस थारो जूनो हुवे नी चार जुग। धन हो जदुकुल भूषण दातार भेरजी भाटी। जे ओ वीडियो आपने दाय आयो वे तो इणने लाइक करो, कमेंट बॉक्स में कमेंट करो, शेयर करो और आपरे इण रसीले चैनल डिंगल रसावल ने सब्सक्राइब करो, जिणसूं नवी नवी बातों रे वीडियो री जाणकारी आपने मिलती रेवे। धन्यवाद।